નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ સંજીવ પટેલમાં પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ નંબર એક જેનું નામ છે કહાની આ પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ ની સમજૂતી મેળવવાના છીએ વિદ્યાર્થી મિત્રો જો તમે મારી ચેનલમાં નવા હોય તો મારી ચેનલ ને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિડીયો સારો લાગે તો લાઈક કરો શેર કરો અને બેલ નોટિફિકેશન ઓન કરો જેથી ડાઉનલોડ કરી તમારા મોબાઈલમાં ઇન્સ્ટોલ કરો જે તમે શરૂ કરશો તો તમને આ પ્રકારે જોવા મળશે જેમાં પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિની અંદર તમે જશો એટલે ધોરણ બતાવશે ધોરણ પસંદ કરશો એટલે બુક બતાવશે જેમાં બુકની અંદર જશો એટલે તમને પ્રોજેક્ટના નામ બતાવશે જેમાં તમે વિડીયો ઉપર ક્લિક કરશો તો તમને વિડીયો જોવા મળશે અને પીડીએફ ઉપર ક્લિક કરશો તો તમને પીડીએફ જોવા મળશે તો આ પ્રકારે તમે પીડીએફ જોઈ શકશો ડાઉનલોડ કરજો એપ્લિકેશન આપને ખૂબ જ ગમશે એકદમ ફ્રી છે કોઈ પણ પ્રકારનો ચાર્જ નથી તો ચાલો મિત્રો હવે આપણે શરૂ કરીએ પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ એક પ્રવૃત્તિનું નામ છે કહાની તમે આજ દિન સુધીમાં અનેક વાર્તાઓ વાંચી હશે અલગ અલગ ધોરણના અભ્યાસ દરમિયાન પાઠ્યપુસ્તકમાંથી તેમજ શાળા પુસ્તકાલય કે અન્ય જગ્યાએથી વિવિધ વાર્તાઓ વાંચી જશે ટીવી મોબાઈલમાં પણ તમે હિન્દી વાર્તાઓ જોઈ કે સાંભળી હશે અહીં તમારે આજ દિન સુધીમાં તમારા પાઠ્યપુસ્તકમાં ન આવેલી હોય તેવી બે હિન્દી વાર્તા મેળવી વાંચવાની છે આ વાર્તા વાંચ્યા બાદ તમારે જાતે હિન્દીમાં ફરીથી લખવાની છે શક્ય છે કે તમે વાંચેલ મૂળ વાર્તા બહુ લાંબી હોય અને તમે જાતે લખતા તે ટૂંકી થઈ જાય તો કોઈ વાંધો નથી પરંતુ વાર્તાનો મુખ્ય વિચાર આવી જાય તે અગત્યનું છે એટલે કે વિદ્યાર્થી મિત્રો અહીં તમે જે વાર્તા લખો તે તમારે મૌલિક રીતે લખવાની છે માટે અહીં વાંચવા માટે હું તમને બે વાર્તાઓ આપું છું તે વાર્તા વાંચી અને તમારે તમારી બુકની અંદર મૌલિક રીતે તે વાર્તા લખવાની છે તો ચાલો આપણે પહેલી વાર્તા જોઈએ જેમાં પહેલી વાર્તા છે કહાની એક कहानी का नाम है चतुर लोमड़ी तो एक बार की बात है एक घने जंगल में एक बाघ और एक लोमड़ी रहते थे बाघ जंगल का राजा था जबकि लोमड़ी अपनी बुद्धि और बुद्धिमता के लिए जानी जाती थी एक दिन बाघ ने जंगल में टहलने का फैसला किया घूमते घूमते उसे लोमड़ी मिल गई बाघ ने लोमड़ी से पूछा अरे नन्ही क्या तुम मुझे बता सकती हो कि मैं अपने दोपहर के भोजन के लिए एक बड़ा और रसीला जानवर कहाँ ढूंढ सकता हूँ लोमड़ी जो बाघ की चालाकी और मांस की भूख से भावाकिफ थी उसने जवाब दिया हे राजा मुझे माफ करे मैं आपकी मदद नहीं कर सकती लेकिन मैं किसी ऐसे व्यक्ति को जानती हूँ जो निश्चित रूप से आपकी मदद कर सकता है बाघ ने पूछा कौन है वह मुझे जल्दी बताओ लोमड़ी ने कहा वह सियार है जो जंगल के दूसरी तरफ रहता है वह जंगल के हर कोने को जानता है और आपको अपना शिकार खोजने में मदद कर सकता है बिना किसी सोच-विचार बाघ ने लोमड़ी की सलाह मानी और सियार को खोजने के लिए निकल गया थोड़ी देर में बाघ ने सियार को ढूंढ लिया फिर उसे अपना भोजन खोजने में मदद करने के लिए कहा सियार जो अपनी चालाकी के लिए जाना जाता था उसने उत्तर दिया हे राजा आपको शिकार खोजने के लिए दूर जाने की आवश्यकता नहीं है इस पेड़ के पीछे एक बड़ा और रसीला जानवर है आप बस इस पेड़ के पीछे जाना है और आपको आपका खाना मिल जाएगा बाघ ने आंख बंद करके सियार की सलाह का पालन किया और पेड़ के पीछे चला गया और एक शिकारी ने जाल शिकारी के जाल में फंस गया बाघ ने जाल से निकलने के लिए संघर्ष किया और दहाड़ा लेकिन इसका कोई फायदा नहीं हुआ लोमड़ी दूर से यह सब देख रही थी वह बाघ के पास आई और बोली हे राजा हमेशा याद रखना जो कुछ भी अच्छा दिखता है वह आपके लिए अच्छा नहीं होता है आंख बंद करके दूसरों का अनुसरण करने की अपेक्षा अपने दिमाग का इस्तेमाल करना बेहतर है बाघ ने अपना सबक सीखा और वादा किया कि वह किसी की दी हुई सलाह को आंख बंद करके भरोसा नहीं करेगा उस दिन से बाघ और लोमड़ी अच्छे दोस्त बन गए और बाघ हमेशा कोई भी निर्णय लेने से पहले लोमड़ी से सलाह लेता था सिख हमें अपने जीवन में कोई भी निर्णय लेने से पहले दो बार सोचना चाहिए और लोमड़ी जैसे अपने बुद्धिमान मित्रों से सलाह लेनी चाहिए चलिए अब दूसरी कहानी देखते हैं दूसरी कहानी का नाम है चतुर चूहा सुरमा नगरी गांव में एक चतुर चूहा रहता था वह बहुत होशियार और बुद्धिमान था इसलिए उसका नाम चतुर चूहा रख दिया लेकिन शेर और लोमड़ी को यह बात जमी नहीं इसलिए उन दोनों ने चूहे के सामने एक चुनौती रखी कि जो भी पहाड़ पार करके नदी तक पहुंच जाएगा वही सबसे बड़ा बुद्धिमान होगा सेरो और लोमड़ी ने सोचा कि यह इतना छोटा है कि जब यह पहाड़ तक पहुँचेगा तब हम नदी तक पहुँच जाएंगे और हम जीत जाएंगे कि तभी लोमड़ी ने शर्त रखी कि अगर चूहा हार गया तो वह यह गांव छोड़कर चला जाएगा और लौटकर कभी नहीं आएगा चूहा मान गया और फिर तीनों एक साथ पहाड़ की ओर भागे कुछ दूर जाने के बाद चूहा रुक गया और कुछ सोचने लगा यह देख लोमड़ी और शेर को लगा कि चूहा ने हार मान ली और दोनों तेजी से नदी की ओर भागे दोनों नदी तक पहुंच गए लेकिन थकान के कारण प्यास लग गई इसलिए दोनों ने सोचा चूहा तो आने से रहा चलो चलकर पानी पी लेते हैं और जैसे ही पानी पीने नदी में उन्हें उतरे उन्होंने देखा कि चूहा वहां बैठा सुस्ता रहा है यह देख दोनों चौक गए आखिर यह पिद्दी चूहा से पहले यहाँ कैसे पहुंच गया दोनों ने चूहा चूहे से बोला जरूर तुम जादू जानते हो वरना तुम इतनी जल्दी यहाँ तक नहीं पहुंच सकते बताओ कौन सा जादू जानते हो चूहा मुस्कुराता हुआ बोला मैं कोई जादू नहीं जानता बस दुनिया में सब कुछ करने की इच्छा रखता हूँ विश्वास रखता हूँ अपने आप पर शेर बोला बात को घुमाओ मत यह बताओ तुम इतनी जल्दी यहाँ कैसे आए क्योंकि इतना तो हमें भी पता है कि यहाँ आने का दूसरा कोई रास्ता नहीं फिर तुम कैसे आए? चूहा बोला रास्ता होता नहीं बनाना पड़ता है लोमड़ी बोली क्या मतलब चूहा बोला मैंने खुद अपने लिए रास्ता बनाया मैं उतना दूर घूम कर नहीं आया बल्कि मैंने पहाड़ खोद कर रास्ता बना रास्ता बना लिया देखो लोमड़ी और शेर देख कर हैरान रह गए क्योंकि उन दोनों ने इस बारे में कुछ नहीं सोचा था और यही गलती की सिख कभी किसी को छोटा समझकर उसकी निंदा नहीं करनी चाहिए क्योंकि एक छोटा सा पत्थर भी इंसान को मुंह के बल गिरा सकता है कहते हैं हर लड़ाई बल से जीत सकते हैं लेकिन जंग के लिए बुद्धि की जरूरत होती है क्योंकि बल से लड़ाई जीत सकते हैं मगर बुद्धि से संसार जीत सकते है विद्यार्थी मित्रों अपनी प्रोजेक्ट प्रवृति बुक प्रथम प्रवृति जेमा अपने बे वार्ताओं लिखवाई पूरी थी આગળની પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ મેળવવા માટે મારી ચેનલને જરૂરથી સબ્સ્ક્રાઇબ કરો તેમજ પીડીએફ જોવા માટે પ્લે સ્ટોરમાંથી અમારી એપ્લિકેશન વિશ્વગુરુ એસટીડી એકતી બાર ગુજરાતી ડાઉનલોડ કરો જેમાં આપને ધોરણ 6 તમામ વિષયના સોડહે સોલ્યુશન સોડહે પોથી સોલ્યુશનની વિડિયો તેમજ પીડીએફો મળી રહેશે તેમજ પ્રોજેક્ટ પ્રોજેક્ટ પ્રવૃત્તિ બુકની પીડીએફ પણ તમે ત્યાંથી જોઈ શકશો જે એકદમ ફ્રી છે કોઈ પણ પ્રકારનો ચાર્જ નથી તો ચાલો મિત્રો ફરી મળીશું નવા પ્રોજેક્ટ સાથે ત્યાં સુધી આવજો